पूरा निरीह अवस्था पड़ जाए देखिकी आम पूरा आखिर पूरा लोह झरी आम बोलेरो नहीं आसती सांगे सांग उठाई बोलेरो मुझे ये विश्रा नेली विश्रा नेला रेफर कर रेफर कले हाईटेक रु पुणी आपोलो आपोलो रु आईजीएच रु पुणी आरजीएच एमती लास्ट मृत्यु घोषणा करदे। ସେଥିରେ ମୁଁ ସନ୍ଦେହ କରୁଛି ଯେ ତା ସାଙ୍ଗରେ କିଛି ଦୁଷ୍କର୍ମ ହେଇଥିବ ଆଉ ତାକୁ ମାନେ ତାଙ୍କର ଅସାମୀ ମାନେ ତାଙ୍କର ମୁକୁଳିବା ପାଇଁ ସେ ପଏଜନଟା ବୋଧେ ରଖିଦେଇଥିବେ ଏମିତି ସନ୍ଦେହ କରାହଉଛି। गतकाली संध्यार दुखद घटना घटी ओडिशा झारखंड सुंदरगढ़ जिला बिश्रा थाना अधीनस्थ जाम्बेरना जो रास्ता रही से जो पाख जंगल कारकारा जंगल एवं बागडेगा जंगल ये जो मझे जो रही जंगल रे गतकाली संदेह भाव में जड़े 10म श्रेणी छात्री को गुरुतर आहत अवस्था पुलिस एवं ग्रामवासी मिलित जो खोजा समय पाई परवर्ती समय निकटस्थ स्वास्थ्य केन्द्र बिश्रा को नेवा परे से डॉक्टर तांको रेफर कर राउरकेला सरकारी हॉस्पिटल को ट्रांसफर करते डॉक्टर तांको मृत्यु घोषणा करते। ए घटना को देखी आपण मान देखि पड़ते जो वर्तमान रही पूरा शताधिक संख्यार उक्त जंगल पाखे रही स्थानीय तेतरकेला ग्राम पंचायत सरपंच जो रही सहित आलोचना करवा सर देखो गतकाली जो घटना घटीला केम देखुं जो आप जो अंचल जो रही झील जो 10म श्रेणी झील ଦେଖନ୍ତୁ ସାର୍ ଏଟା ବହୁତ ଦୁଃଖଦ ଘଟଣା। ଆମର ଯୋଉ ଝିଅ ସେ ବମ୍ବୁଆ ହାଇସ୍କୁଲରେ 10ମ ଶ୍ରେଣୀରେ ପାଠ ପଢୁଥିଲେ ତାଙ୍କର ବର୍ତ୍ତମାନ ସେ ମେଟ୍ରିକ ବୋର୍ଡ ଦେଇଥାନ୍ତା 17 ତାରିଖ ଏକ୍ଜାମ କିନ୍ତୁ ଦୁଃଖଦର ବିଷୟ ସେ ସ୍କୁଲ ପହଞ୍ଚି ନାହିଁ। ତାପରେ ତାଙ୍କର ଘରବାଲା ଝିଅକୁ ପଚାରିଲେ କି ସ୍କୁଲ ଯାଇଛି କି टीचर କହିଲେ ଯାଇ ନାହିଁ ତେଣୁକରି ସେମାନେ ଖୋଜାଖୋଜି କରୁଥିଲେ पूरा दिन सारा तार अड़ोस पड़ोस खोजाखोजी कले कौन संपर्क मान जना पड़ा ना तेणु से पुणी थाना को गले आ मिसिंग केस देले मिसिंग केस देला पूरे गाँव वाला को कहला कि साइड रे थाना वाला भी कहले कि साइड रे खोजाखोजी कर जदि कौटी थी पारे तो गाँव वाला समस्ते मिलमिशिकी चारिआडे खोजुले खोजला राति से माने यही पाखरे तांकर असुस्थ अवस्था देहटा पाइले एवं ताकू बॉयलर सहित नहीं हॉस्पिटल नहीं थिले आउ वर्तमान शुणा पाचु झील मृत्युवरण कर जानवा पाचु तेणुक आम माने प्रतिवाद करपरी अघटना घटुची तेणुक सरकार किंबा प्रशासनिक यहाँ विहित पदक्षेप नहीं तार तदंत जारी रखा दरकार आउ भविष्य में एपरी नारी मान जो नाबालिक नारी मान जो एपरी घटना घटुची न हो। कौन संदेह देखु सर पॉइजन तो आम पॉइजन थिला बोली कहते किंतु आम संदेह करुछु जे से पॉइजन से झीलटा एमती खराब झील नाला कि केमती कहारी सांगे मिशामिशी कर तार बापा सांगे सांगे जाकि स्कूल जाऊे से दिन तार काली गत काली तार बापार टिके चाषबास कर तो गुड़ा खोसा थिला काम थिला बाड़ी रे तेणुक से स्कूल गला ना झील एकला जाऊला तो से सन्देह करुच्ची जे ता सांगे किसी दुष्कर्म हो माने तांकर असामी माने तांकर मुकुड़िबा पाई से पॉइजनटा बोधे रखिदेइथिबे एमती सन्देह कराउछि। जो स्थानीय जो प्रतिनिधि रही प्रतिक्रिया रखते आम सहित अच्छा स्थानीय ग्रामवासी जिते आपने जो काली आसुले खोजाखोजी करते पुलिस सहित को अवस्था देखी प्रथम देखी आम स्टार्टिंग रु सी हे मो भौणी जी डेथ कर हाँ 4टा बेले 3:30 पाखापाखि आम खोजाखोजी स्टार्ट करदेलु आम केमती जाना पाइलु कि झीलटा स्कूल सबुदिन बापा माँ को सांगे जाए से बापा भी मो दादा हे जेहेतु से झील सांगे जाती सबुदिन स्कूल रू गोटे जिनस आनबार आउ जड़े टीचर देवी बोली कही से स्कूल टीचर फोन कले जी डेथ कर बापा को कहले कि जिनसटा नापी आसी था टांगरपाली को टांगरपाली कौन जी पूजा तो मो झी हाथ में पठे दिंतु से पूजा तो आसीनी ये आम खोजाखोजी स्टार्ट कलु सब आड़े बुलाबुली कलु किसी पता मिललानी एमती बुली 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 संध्या हो गला सेठू आम ए रास्तार भी गलु आम जो स्पॉट होता तार ठीक
50 ମିଟରରୁ 100 ମିଟର ଦୂର ହବ ସେ ଜଙ୍ଗଲ করে ଆମେ ଗଲୁ ଖୋଜା ଖୋଜି କରିକି ଆମେ ପୁରା ପୁରା ରାଉଣ୍ଡ ମାରିକି ଖାଏ ଟୋଲା ଦେଇକି ଆସିଲୁ। ଆସିଲା ପରେ ସେଠି ଗୋଟେ ଛକ ମିଳିଲା। ସେ ଛକ ପାଖରେ ଆମେ ପଚରା ଉଚରା କଲୁ କି ନା ପିଲାଟା ଗୋଟେ ସବୁଦିନ ସ୍କୁଲ ଯାଏ ଆଉ ଫଟୋ ଦେଖେଇଲୁ ନା ପୂଜା ମାହାତ କହିକି ସେଠୁ ସେଠି ଜଣେ ଲୋକଟା କହିଲା ଗୋଟେ ସାଇକେଲ ମୁଁ ଲାଟ୍ରିନ୍ ଯାଇଥିଲି ବେଳେ ଦେଖିଲି ତ ଦେଖିଲି ଆଉ କିଛି ତାର ପ୍ରତିକ୍ରିୟା ନେଲିନି। ତାପରେ ମୁଁ ପଳେଇଗଲି ବିଶ୍ରାରୁ ଆସିକି ଦେଖିଲି ପୁଣି ସାଇକେଲଟା ସେଇଠି ଅଛି। ତାପରେ ଘରକୁ ଆସିଲି କହିଲା ସେଠୁ ତା ଝିଅ କହିଲା ତାକୁ ନା ସେ ସାଇକେଲଟା ଜାଣୁନୁ ବାବା ଆଣିବୁ ଏତେ ଇଏ ଡେରି ହେଇଗଲାଣି କାହାର ଥିବ ମୁଁ ଚଲେଇବି କହିଲା। ମାନେ ଆମେ ଯାହା ଶୁଣିଛୁ ସେଇଟା ମୁଁ କହୁଛି। ସେଠୁ ଆମେ କହିଲୁ ସେ ସାଇକେଲଟା ଦେଖା ସାଇକେଲ ଦେଖିଲୁ ଚିହ୍ନିଲୁ ନା ଏଇଟା ଆମ ଝିଅର ସାଇକେଲଟା। ସେଠୁ ଆମେ କହିଲୁ ସେଇ ଜାଗାଟା କୋଉଠୁ ଆଣିଥିଲୁ ସେଇଟା ଆମକୁ ଦେଖେଇଦେ। ତାପରେ ଆମେ ଆସିଲୁ ଏଇ ଜାଗାକୁ। ଆମେ ଏଇ ଜାଗାରେ ପହଞ୍ଚିଲା ପରେ ଆମେ କହିଲୁ ସବୁ ଗଛ ମୂଳେ ଟିକେ ଦେଖା ଦେଖି କରିଦେବା କାଳେ କୋଉଠି ଶୋଇପଡ଼ିଥିବ ଝିଅଟା କହିକି। ସେଠୁ ଆମେ ପଶିଲୁ ସେ ରାସ୍ତାକୁ। ମାନେ ରାସ୍ତାଟା ପୁରା ପୁରା ସରୁ ରାସ୍ତାଟା। ତାପରେ ସିଆଡ଼େ ଗଲାବେଳେ ଆମର 3ଟା ଥିଲେ କିଶୋର ଆଉ ଗୋଟେ ବାଲାଶଙ୍କର ବୋଲି ସେମାନେ ଜଷ୍ଟ ଟିକେ ଆମର 2 ସେକେଣ୍ଡ ଆଗରେ ଥିଲେ। ସେମାନେ ଫାଷ୍ଟ ଦେଖିଲେ ଯେହେତୁ ପୁରା ନିରୀହ ଅବସ୍ଥାରେ ପଡ଼ିଯାଇଛି ଦେଖିକି ଆମର ପୁରା ଆଖିରୁ ପୁରା ଲୁହ ଝରିଗଲା। ତାପରେ ଆମେ ବୋଲେରୋ ନେଇକି ଆସିଥିଲି ସାଙ୍ଗେ ଉଠାଇକି ବୋଲେରୋ ମୁଁ ନିଜେ ଏଠୁ ବିଶ୍ରା ନେଲି। ବିଶ୍ରା ନେଲା ପରେ ସେଠୁ ରେଫର କରି ରାଉରକେଲା। ତାପରେ ସେଠୁ ରାଉରକେଲା ରେଫର କଲେ ହାଇଟେକରୁ ପୁଣି ଆପୋଲୋରୁ ଆଇଜିଏଚରୁ ପୁଣି ଆରଜିଏଚ ଏମିତି ହେଇ ଲାଷ୍ଟରେ ମୃତ୍ୟୁ ଘୋଷଣା କରିଦେଲେ। ନିହାତି ଭାବରେ ଦୁଃଖଦ ଘଟଣା ଘଟିଛି ଯାହା ତାଙ୍କର ଭାଇର ପ୍ରତିକ୍ରିୟା ରଖୁଥିଲେ ସିଧାସଳଖ ଆମେ ଦେଖିବା ଯେତେବେଳେ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଏତେ ମୃତ୍ୟୁ ଘୋଷଣା କରିଛି। ଆପଣ ଦେଖିପାରୁଥିବେ ଶତାଧିକ ଗ୍ରାମବାସୀ ଲେଡିଜ ଜେଣ୍ଟସ ସମସ୍ତେ ରହିଛନ୍ତି। ଏଇ ଯୋଉ ଘଟଣା ଘଟିଛି ଏଟା ତାହା ତ ପୋଲିସ ତଦନ୍ତ କଲା ପରେ ଜଣା ପଡିବ। କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ଏପରି ଘଟଣା ଘଟୁଛି ଏଟା ଦି ବାପ ଝିଅ ଗୋଟେ ସ୍କୁଲରେ ଯାଉଥିଲେ ପାଠ ପଢାଉଥିଲେ ବାପା ଏବଂ ଝିଅ ସେଇ ସ୍କୁଲରେ 10ମ ଶ୍ରେଣୀରେ ପାଠ ପଢୁଥିଲେ। ସେଠୁ ତାଙ୍କର ଜିନିଷ ଆଣିବା ପାଇଁ ସେ ତାଙ୍କ ବାପା ଫୋନ କରିଥିଲେ ଯେତେବେଳେ ତ ନିଜ ଝିଅ ଯେତେବେଳେ ସ୍କୁଲକୁ ଯାଇନି। ଗତକାଲି ସକାଳେ 9:30 ବେଳେ ଯେତେବେଳେ ସ୍କୁଲକୁ ଯାଇକି ସାଇକେଲ ଛାଡ଼ିକି ଯେତେବେଳେ ପାଇଛନ୍ତି ଏପରି ଗୋଟେ ଅଭାବନୀୟ ଘଟଣା ଘଟିବାକୁ ଗ୍ରାମବାସୀଙ୍କ ଉପରେ ଶୋକର ଛା ଖେଳିଯାଇଛି। ତେବେ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଦେଖାଯାଉ ପୋଲିସ ତଦନ୍ତ ପରେ ହିଁ ଯାହା ସ୍ପଷ୍ଟ ଜଣାପଡିବ କିଏ ଦୋଷୀ ନା ତାଙ୍କୁ ବିଷ ପିକି ନିଜେ କରିଛନ୍ତି ନା ଦୁଷ୍କର୍ମ ଅଭିଯୋଗ ଯୋଉ ଅଛି ଦୁଷ୍କର୍ମ ଅଭିଯୋଗ କରିବା ସନ୍ଦେହ ଯୋଉ କରୁଛନ୍ତି ସେଟା ଦୁଷ୍କର୍ମ ହୋଇଥିବ ତାହା ତ ପୋଲିସ ତଦନ୍ତ ପରେ ହିଁ ଜଣାପଡିବ। ରାଉରକେଲାରୁ ମହେଶ୍ୱର ସିଂଙ୍କ ରିପୋର୍ଟ ଓଡ଼ିଶା ଭାସ୍କର। अच्छे टमाटर होंगे पार, दागदार हो गए बाहर, ज्यादा पकने वालों की हो गई हार, ताजा रसीले प्राइम का दावेदार प्राइम टमेटो केचप फ्रेश एंड प्योर।